राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। तो अजमल जी राजा हाळियां ने पूछना करी है। कयो गेरी बादळियां बिरखा बरसे भारी, पाछा घरां ने कियां जाओ भाया? देखो, बिरखा तो मोकळी वेड़ी है, और ही बादळी मंडरी है, मेह आण आळो हो रियो है। तो ही घरे जाओ, कोई चीज भूल गया, कोई बीज भूल गया? तो हाळिया आ बात बता कोनी सक्या के महाराज, आपके भे स्यूं, आपके कोप स्यूं बात कही को जावे नी है, तो अनोखी बात तो। अब अजमल जी राजा सत्य बात में सात गुना बख्शीश कर दिया। कहो बताओ, इसी कांई बात है? अब सात गुना बख्शीश कर दिया। जद हाळी हाथ जोड़ जोड़ के कई कई साचा समाचार बतावे के वार्ता बण जावे। बोले बोले राजा जी, सुण लो भोळा राजा जी। बोले बोले हाळीड़ो, सुण लो भोळा राजा जी। अरजी सुणो नी एक म्हारी जियो। बोले बोले हाळीड़ो, सुण लो भोळा राजा जी। ये तो राजा जी म्हारा बांधिया गई जो, सुगन मने खोटा राजा हो गया जियो। ये तो राजा जी सुगन मने खोटा राजा हो गया जियो। थारले सुगनां ते राजा काळ गहरो पड़ेसी। थारले सुगनां से वो राजा काळ गहरो पड़ेसी। मरुधरा के माई जियो। खमा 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 बाबे द्वारका आळे नाथ ने। अरजी बाटी चमेरे ढूंढावे जियो। खमा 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 बाबे द्वारका आळे नाथ ने। बाहवालक ने बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। आज बोले हाळीड़ा सुणो राजा जी, थे अर्जी सुणो एक म्हारी। हे महाराज, आप तो नगरी का राजा हो और आपके कोई संतान नहीं है महाराज। और हळोतिया ऊं ठाडी म्हारे और के वस्तु आसी? बरस दिन को हळोतियो आयो महाराज, म्हे तो हळ बाणे के वास्ते जा और सब में आप मिल गया हो, तो म्हे तो ओ ही सुवाज करियो है, चाहे बाओ और चाहे ना बाओ, धान तो जाणी पाव ही को हुवे। हे महाराज, जद जावां पाछा, चाहे मारो और चाहे छोड़ो। अजमाल जी राजा कह्यो, भाया, आ निपुत्रली अब तो मने भगवान की दीड़ी है, थाने काई कां भाई? तो हाळियां ने अजमाल जी राजा कहे, कुछ नहीं कह्यो। बी बातड़ी को आत्मा में रंज बना लियो, मन में विचार करो, देखो, आजकल दुनिया थारो दर्शन करणो ही छोड़ दियो। तो ई जीणे में के काढस्यां आपां? अब अजमाल जी राजा आपके गढ़ में आवे, आपके नौकर चाकरां ने के के हुक्म वर्तमान करे, के वार्ता बण जावे। भले भले राजा जी वो सुण लो भोळो हाळीड़ो। अर्जी सुणो नी एक म्हारी जियो, बोले बोले। अर्जी सुणो नी एक म्हारी जियो। चनण चनण काठ बीरा बेगो मंगाओ। म्हारो शरीर होम करवाओ जियो। ओ शरीर होम करवाओ जियो। म्हारो दुनिया वाला दर्शन कोनी चावे। म्हाने जीवता दगत करवाओ। जीवता दगत करवाओ जियो। खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने। राजा सुगणा करे भाई यार तो, अर्जी बाटी चमर ढुलावे जियो। खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने। बाहा बालक ने बैठी राम सभा ने, द्वार काले नाथ ने हुंकारा दे जका ने। अब अजमल जी राजा आपके गढ़ में आ गया, आपके नौकर चाकरां ने हुक्म काढ़ियो है। आज बोले राजा जी सुणो हाळीड़ो, थे अर्जी सुणो एक म्हारी। चंदन काठ बीरा बेगो मंगाओ, म्हारो शरीर होम करवाओ। देखो, आजकल दुनिया म्हारो दर्शन करणो छोड़ दियो, म्हाने कोई नहीं चावे। जे प्रजा न चावे तो कह राजा काम को को होया करे। ई वास्ते फटाफट म्हारे दाग आली सामग्री मंगाओ, मैं जीवता दगध होस्यां। इसो हुक्म काढ़ दियो। अब हुक्म अदूल कुण करे बताओ? नौकर चाकर नावड़िया चंदन काठ का भारिया बणा बणा के धै धै सामग्री गढ़ में भेळी कर दी। तो भगवान द्वारकानाथ घट घट की लखे है, अलख छाने नहीं माने, भगवान लिख ले के पहले ही पाने। भगवान मन में विचार करो कि ए भोले मन का आदमी है, ई बात को रंज उठा लियो, ए जरूर जीवता दगध होसी, जख्म बीच नहीं है। अब भगवान द्वारकानाथ 80 साल की अवस्था बणा ली, ब्राह्मण को रूप बणा लियो है, गले में जनेऊ घाल ली, आपका पोथी पाना ले लिया। जय ठाकुर जी की, जय ठाकुर जी की करता गढ़ में आ गया भगवान। भगवान बूझे लाग्या, मर्दो, आ के सामग्री सी खिंडा राखी है? के पंडित जी, अजमल जी राजा के दाग वाली सामग्री है। बोले, दाग की सामग्री? के हाँ। इयां कियां? के महाराज, जीवता दगध हुए जियां। भगवान कहो, जीवता दगध क्यों हुआ महाराज, इसी काई बात है? कहो पंडित जी, म्हारे कोई संतान कोनी, मैं निपुत्रा, आजकल दुनिया दर्शन करणो छोड़ दियो म्हारो, ई वास्ते मैं जीवता दगध हुआ। भगवान बोले, वाह भाई वाह, जीवता दगध है के पुत्र थोड़ा ही होया करे। के कोई बात कोनी, ला रियो हूं सा, संसार सुखिया बससी। के नहीं महाराज, एक बार जीवता जगत नावो, म्हे म्हारले वेद में देखां, जे कोई पुत्र होणे की विधि है तो म्हे बतास्यां। अब भगवान सेठ धणी वेद खोल्यो, भगवान बतावा लाग्या, कहो सा, जे एक बार द्वारका पुरसो तो एक पुत्र आपके सरतिया ही होसी। आ बात म्हारे वेद में लिखेड़ी आई है सा। हे महाराज, द्वारका पुरसो। बोले, वाह भाई वाह, वाह भाई वाह। 12 साल लगातार द्वारका जाइए महाराज म्हे, ओजू तांई संतान होयो कोनी। क्यों महाराज, 12 साल में लिखेड़ो ही कोनी हो। ए महाराज, आप कदी तो घोड़े चढ़ के जाओ, कदी रथ में बैठ के जाओ, आ कोई भगवान की भक्ति नहीं है। बोले, तो किसी हुवे? क्यों महाराज, भगवान की भक्ति बा ई हुवे, थे भगवान के नाम की हाथ में समरणा ले ल्यो और गुडालियां गुडालियां द्वारका पुरसो, तो एक पुत्र आपके सरतिया ही होसी। आ बात लिखेड़ी है सा। अब अजमल जी मन में विचार करो कि अबकाल केड़े ए पंडित जी के नी, बो ही काम करस्यां, जो ही कुछ हो, गुडालियां गुडालियां चालस्यां। का तो वो भगवान मिल जावे, और जे भगवान नी मिले तो द्वारका हूं जीवता को आवां नी, बी द्वारका नदी में बठे ही डूब के खत्म हो जीस्यां। तो एक दिन के समाजोग में अजमल जी राजा भगवान के नाम की हाथ में लेके समरणा और गुडालियां गुडालियां के द्वारका को रस्तो लेवर के वार्ता बण जाए। ओ नाम की समरणा राजा हाथ में लीनी। पेट पालणा राजा दियो। ओ पेट पालणा राजा दियो। बादल पोत बड़ी जाने गाँव पूजा। राजा जी ने काल निंद्रा। राजा जी ने काल निंद्रा छा जा दियो। खमा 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 बाबा द्वारका आले नाथ ने। अरे अजमल कयो तार लियो। लाछा सुगना कर भाई यार तो। खमा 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 बाबा द्वारका आले नाथ ने। बाहा बालक ने बैठी राम सभा ने द्वारका आले नाथ ने। अब नाम की समरणा राजा हाथ में ले ली। एक दिन के समाजोग में भगवान के नाम की समरणा हाथ में ले ली अजमल जी राजा। और गुडालियां गुडालियां के द्वारका पुरस्या है। तो पहरे परवाण की वार्ता है, बी टेम का आदमी कह करड़ा बहुत होया करता। पोकरणा ऊं परियां 5 कोस बड़ियाणो नाम गांव है, बी बड़ियाणे तक के गुडालियां गुडालियां चल्या गया। अब बड़ियाणा में दिन छिप गयो, बठे अजमल जी राजा ने नींद आ गई। भगवान मन में विचार करो, आ बात जब के बड़ी भुला दी। क्यों? ए भोले मन का आदमी हठ छोड़े कोनी, और द्वारका बहुत दूर रहगी। के बेरो जे रास्ते में शरीर वर्तमान हुए तो भी हो सके। तो अजमल जी ने नींद आ गई है और भगवान मनसा रूपी माया बनाई, भगवान एक बयान जाए, अजमल जी ने सुत्या का सुत्या बयान में सुणा के और बयान लायो। जाप धणी। बाहक प्रहलाद बी टेम का कह द्वारका। अब द्वारका में जानता महेंद्र सिंह का बन गए। अब द्वारका में जाग्या, बूझा लाग्या, मर्दो, ओ गांव किस्यो है? ऊडसर है। हैं? ऊडसर है वो तो। ऊडसर के, द्वारका है सैंती। मारे तो ही है गांव। कह जठे भगवान की आरती हुए, भगवान का गुणगान हुए, बा जगह सैंती द्वारका मानी गई है। ऊडसर में और द्वारका में कोई अंतर नहीं है। आई भगवान की पूजा बठे हुए, आई अठे हुए। नगरी का लोग जाग रिया, बे देख रहे, सा आ तो द्वारका है नगरी। क्या है? द्वारका है महाराज। बोले, ये कि हम ये बड़ियाणे में सुत्या नी। क्या महाराज, ओ देखो भगवान द्वारकानाथ को मिंदर है, थे मिंदर का आगे बैठे हो। तो अजमल जी राजा के 12-13 साल द्वारका गएड़ा, मिंदर पिछाण लियो, मन में विचार करो है तो द्वारका ही। पण आज ओजू में पुजारी जी आया कोनी, इतना साल हो गया, बा पुजारिया हूँ कोई बातचीत कोनी हुई। आज बा पुजारिया ने पूछा, बांगो भगवान कठे रहे दिखा। इतने पहले पुजारी जी आ गया, दिया धूपिया, अगरबत्ती, आरती ले राखी है। आगे देखे, अजमल जी बैठे हैं। पुजारी जी बूझे लाग्या, महाराज, 12-13 साल होगी थाने आवता ने, थे किया एकरो, थारी काई भावना है? तो पंडित जी, आ बात तो मैं ही थाने बूझने आयो हूँ। पंडित जी, म्हारी भावना इतनी है, थे बताओ वो थारो भगवान कठे रहे, इतना साल हो गया मैं बूझ्यो कोनी। भगवान बतावां? के हाँ। वाह भाई वाह, भगवान, आ मूर्तियां नी काम है तो? बोले, पत्थर वाली मूर्तियां ने? के हाँ। अजमल जी ने रीस आगी, मन में विचार करे, देखो, खामोखाम पत्थर खड़्यो कर राख्यो है और इन्हें भगवान बतावे। बोले, जे ओई भगवान है तो मैं पिता सूं दिखा बोले के। अब किला 2.5 को शंख पड़्यो मिंदर के मां, उठा के और मूर्ति के मार्यो, सर रे रे रे। बोले, भगवान है तो बोल जी, नहीं तो भाई झूठी बात बनाओ। अब ओ बिरतन देखे दो पुजारिया, दोनों धूजणी चढ़गी। बोले, राम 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 राम, देखो सा संसार आगे भगवान की मूर्ति ने निवण करे, पूजन करे, और अने रीस आवे, देखो 2.5-2.5 किला का शंखा की दे भगवान के माथे के मां। तो कहेंगे मर्दो, ई आदमी ने ईशो भगवान बताओ, मुड़ के द्वारका में आवे ही नहीं। तो बी टेम में पुजारिया हाथ जोड़ दिया, कहे महाराज, ये पत्थर वाली मूर्ति के शंख की क्या मी मारो हो? तो ए महाराज, ले मैं भगवान बतावां। तो पुजारी जी महाराज दगो करे है और अजमल जी देखो किण प्रकार का भगवान बताओ के वार्ता। ओ गर्मी बड़ी पड़े तो लुआ बोले चाल। धर्म सभा ने द्वारका आळे नाथ। तो पुजारी जी दगो करे लाग्या, ल्यो महाराज, म्हे बता द्यां भगवान। ए महाराज, गर्मी बोळी पड़े, लूआं चाले, बारे कोनी गोमत गिरधारी। ठंडी लहरां बाबो समदरिया में सुत्या, बठे मिलसी गोमत गिरधारी। हे महाराज, आजकल तो गर्मी को मौसम है, बारे लू चाले, ठाकुर जी महाराज बारे रह कोनी। क्यों? बे तो बिल्कुल ही कोमल है, बाने लू लागे ही बहुत है। हे महाराज, जे भगवान हूं मिलो तो ठंडी लहरां में समदरिये के मां रहे, कहे, द्वारका नदी के मां है जे मिलो तो। Hello, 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 hello. Hello. Hello, hello. तो अजमाल जी भोले मन का आदमी हा, क्यो भाया, अबकाल जो ही कुछ हो, बी भगवान हूं म्हाने मिला द्यो, मिल गई जिस्या। तो पुजारी जी महाराज एक न्याव ल्याया, ल्यो महाराज जी न्याव में बैठो, मिनट लगा से आप भी मिला द्यां। तो अजमाल जी कहे न्याव में बैठ गए, पुजारियां द्वारका नदी में न्याव ठेली है। अब न्यावड़ी चाली। अथाह जळ जळाकार आगी। क्या है? तो बी टेम में पुजारी बतलावा लाग्या, बोले, इने दरियाव में ले तो आया, पण के विधि हूं गेरस्यां ई पाणी में? बोले, कोई भंकर जानवर बता दो, ए के जाणे है के, कह दो, ओ है भगवान, बेधड़के पाणी के मां गेर दो, मुड़के कोनी आवे ओ आदमी। देखो सा, संसार आगे भगवान की मूर्ति ने निवण करे, अर अने रीस आवे शंका की दे, पाणी के मां गेर दो, मुड़के को आवे नी। तो बी टेम में कोई भंकर जानवर है, नीर के नीचे करा वो, ऊपर कर नीर को चक्कर बंध रियो ई डबे। पुजारी जी बतलावे, बोले, अठे सही है, गेर दो। क्यो महाराज, भगवान हूं मिला नी थे, मिलस्यो के? बोले, और आया ही तो के काम आ? क्यो महाराज, ओ जको नीर को चक्कर बंध रियो नी? के हाँ, ई जगह सरतिया ही भगवान है, बेधड़के मिल ल्यो। तो बी टेम में अजमाल जी राजा आपकी मोचड़ी न्याव में खोले और अथाह जळजळाकार में छाळ मारे के वार्ता बण गई। ओ खोल के मोचड़ी वो समदरिया में कूदा। खोल के मोचड़ी वो समदरिया में कूदा। भाई बले सोवनी द्वारका दियो। खोल के मोचड़ी वो समदरिया में कूदा। भाई बले सोवनी द्वारका दियो। मिल गए पाए म्हारा बाप जी विराजे। माथे ऊपर पट्टी बैठा बांधे दियो। ओ माथे ऊपर पट्टी बैठा बांधे दियो। खमा, खमा, खमा। राजा सुगणा करे भाई यार तो, हरदी बाटे तो मेरे ढुला दियो। खमा, खमा, खमा बाबे द्वारका आळे नाथ ने। हाँ। बाहवालख ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, सतगुरु देव ने। आज खोल के मोचड़ी समदरिये में कूद्या है। अजमल जी राजा ने बड़ो चाव लाग्यो, आपकी मोचड़ी भी न्याव के मां खोल दिए और भगवान के वास्ते भी द्वारका नदी में कूद गया है। शरीर रे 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 गामिन। तो कहे भावना का फल लागता बतावे, जैसी इंसान की भावना हुवे, बिस्या ही फल मिल जावे। बांगी भावना कोई मगरमच्छ में नहीं, बांगी तो भगवान में हो री भावना। अब बताओ, बांने मगरमच्छ क्यां वास्ते मिलो हो? भगवान ने मनसा रूपी माया बणाई, बी द्वारका नदी के मां भगवान के सोवनी द्वारका बणा दी। एक छोटो सो सोने को मिंदर है, मां सोने को ढोलियो ढल रियो है, ढोलिये के ऊपर ठाकुर जी महाराज बैठे हैं। बैठे बैठे ही डब आपके मस्तक पर पाटी बांधण लाग रिया है। अजमल जी राजा सर झापदणी मिंदर के बारणे के आगे जाके पूगे है। ऊपर करके अथाह जलजलाकार बग री है। अब भगवान ने देख्या अजमल जी राजा, आत्मा में विश्वास हो गयो कि बेचारा पुजारी झूठा तो कोनी बोले, इन तो सरतिया ही लू लागे जदी इतो ऊंडो रहे। तो भगवान माथा के ऊपर पाटी बांधण लाग गया है। अजमल जी भगवान ने देख के हंस्या, मन में विचार करता कि अच्छा फोड़ा पड़्या भाई, जे ओ ही भगवान है तो ओ किने पुत्र देसी? पीड़ तो खुद के ही हो री है ज्यान बिना की, आप आली पीड़ मिटे कोनी, दूसरा की किंगी मेटसी भाई। क्यों? खुद के गुमड़िया हो रहा है, केड़ा कोई पणसी होगी, खटिया खड़के पड़ गयो, खुद को माथो फूट्यो पड़्यो है। भगवान कहो, हंस्या कियां महाराज? कहो महाराज, एक बात को अचूंबो आवे। बोले, क्यां को? ए महाराज, त्रिलोकीनाथ आप ही बजोगे भगवान? के सा, कह तो म्हाने ही है। तो महाराज, आपके ही कोई पीड़ हो जाएगी? बोले, सा, हो जाए। भगवान कहो, और तो कोई म्हाने मार को सके नी, और भगतां की मार म्हाने सहनी पड़े। आप जैसा कोई भोलो भगत कोई लाडूड़े की दे काढ़े म्हारे मस्तक पर, बा चोट आ जाए करे। अजमल जी कहो, महाराज, झूठी बात बणाओ, म्हारो क्यों नाम लियो, मैं कद मार्या? भगवान कहो, सा, घड़ी एक पहली भाई द्वारका आले मिंदर के मां पुजारियां जोत करी, बठे म्हारी आरती हुई, सगळा हाथ जोड़ जोड़ के नमस्कारी करी और थाने बठे रीस आई, 2.5-2.5 किला का शंखां की थे मारी म्हारे मस्तक में। अब अजमल जी राजा कहो, महाराज, वो संकड़ो तो मैं ही मारियो। हे महाराज, ओ गुनो मेरो माफ हो जाणो चाहिए। तो अजमल जी की भक्ति देख करके भगवान के बड़ा प्रसन्न हो रहा है। भगवान मन में विचार कर, देखो, अजमल जी जैसा और कोई थारा भगत नहीं है। क्यों? आपकी जिंदगी को कोई ख्याल कोनी करियो और थारे वास्ते अथाह जलजलाकार में कूद गया है, ऐसा भगत कोई दुनिया में नहीं है। अब भगवान प्रसन्न हो रहा है। क्यों महाराज, 12-13 साल होगी द्वारका में आवता ने, आपकी कांई भावना है? भावना है जियां मांग सको। अब अजमल जी राजा कहो, महाराज, भावना तो है, पण महाराज, वचन दे बिना मांगां कोनी। तो बी टेम में भगवान के तीन बार तक वचन दे चुक्या। कहो महाराज, कोई अन्न के धन के माया खजाना, कोई परगना, कोई हाथी घोड़ा, इच्छा जियां मांग सको। अब भगवान ने वचनां में लेगे। अजमल जी राजा कहो, महाराज, अन्न की, धन की, माया की, खजाना की, परगना की, कोई चीज की म्हारे कमी नहीं है। तो ए महाराज, एक चीज की कमी बहुत ठाडी है। ए महाराज, आप जैसा पुत्र चावां, आ ल्यो इतनी भावना है म्हारी। बोले, म्हां बरगो पुत्र? के हां। बोले, वाह भाई वाह, वाह भाई वाह, म्हां बरगो पुत्र संसार के मां मैं एक ही हूं और कोई है ही नहीं। तो बी टेम में कह्यो, जाओ महाराज, आपके 9वें महीने पुत्र होसी, नाम ब्रह्मदेव जी रख दिया, बे म्हां बरगा पराक्रमी होसी। अब अजमल जी राजा हाथ जोड़ के कह्यो, महाराज, पुत्र होसी तो के है? हे महाराज, आजकल बठे भैरूड़ो हिल रियो है, 12-12 कोसां में उजड़ भोम बणा दी, बो खत्म कर देई महाराज। ई वास्ते आपकी भावना हो री, जे आप म्हारे द्वारा प्रगटो तो संसार सुखिया हो जावे। भगवान कह्यो, तो जाओ महाराज, जे म्हारी भावना होगी तो मैं ही आपके द्वारा आगे अवतार प्रगटांला और बी टेम में आपका ही पुत्र कुहावांला। भगवान कह्यो, महाराज, आप कद प्रगटोला म्हारे द्वारे? आपका अनाण सनाण कांई है, बताओ। तो भगवान के, आपका अनाण सनाण बतायां बी टेम में। कह्यो भादुड़े री बीज रो और चंदो करे प्रकाश। रामदेव बण आईसूं थे राखीजो विश्वास। भगवान कह्यो, भादुड़े री बीज रो चंदो करे प्रकाश, जद रामदेव बण आईसूं थे राखीजो विश्वास। कह्यो सा, भादवे को महीनो वेलो और चांदणी दूज वेली, शनिवार को बार वेलो, बी दिन आपके द्वारा आगे मैं अवतार प्रगटांला। ब्रह्मदेव जी महाराज के साथ में आगे सो जावांला पालणे में, बठे म्हारा छोटा छोटा कुंकू रा पगलिया मंड जाला। ऐ इतना अनाण सनाण याद राख्या। अब इता वचन दे के अजमाल जी ने कह नीर के मां थेलो लाग्यो। सरर झापणी बारले पासा आ गया है। पुत्र की रोजी मांग्या, पाछा पोकरणा आ गया, आपको राजकाज करण लाग गया है। राजा और राणी तन मन सूं भगवान द्वारकानाथ की सेवा में लाग गया है। तो दिनों दिन, एक दिन के समाजोग में 9वें महीने के ब्रह्मदेव जी को जन्म हुयो है पहली घट के मां। बड़ी खुशियाली छाई, सोवन थाल बाजा, मंगलाचार शुरू करवा दिया है। अब 10वां महीनो भादवो को आवे, एक दिन के समाजोग में भगवान द्वारकानाथ द्वारकापुरी चाल के पोकरणा में आवे, अजमाल जी के द्वारा आगे अवतार प्रगटे के वार्ता बण जावे। खमा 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 बाबे द्वारकळे नाथ ने। अर्जी बाटी तमेरे ढुलावे जियो। खमा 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 बाबे द्वारकळे नाथ ने। बाहा बालक ने बैठी राम सभा ने द्वारकाले नाथ ने। तो भगवान अवतार प्रगट्या बी टेम में पोकरणा गे मां के बरसात हुई है। राजा ज्ञान अर ज्ञान सिर चढ़ जा और रुत सिर करे चढ़ाई। बरसे नूर दूर सूं दरसे तो उजळ गिणे ना मैलाई। कवि लोग बतावे के 4 महीना चौमासे का हुवे, बे भगवान का मेह बरसाणे का हुवे। तो इंद्र भगवान हाथी का सवार हो जाए 4 महीना, गैन नाम हाथी को होया करे। कवि कहे राजा इंद्र गैन सिर चढ़ गया और रुत सिर करे चढ़ाई, यानी बांगी रुत हुवे, बी टेम में चढ़ाई हुया करे, हेर कदी कोनी हुवे। राजा इंद्र गैन सिर चढ़ जा, रुत सिर करे चढ़ाई, और बरसे नूर दूर स्यों दरसे तो उजळ गिणे ना मैलाई। तो भगवान को नूर के छिपे, छिपे कोनी। 60-60 कोस हूं मालूम हो जाए कि मर्दो मेह तो आसी, वो भगवान को नूर हुवे। तो भगवान को न्याव देखो किस्यो के बरसे नूर दूर स्यूं दरसे उजळ गिणे ना मैलाई, और भिन मत करो भरम का भूल्या साचा ही सिंवरण साईं। वाह, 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 वाह। भगवान कोई तरह की भिन भ्रांति को राखे नहीं। बिसाही अकुलड़ी पर बरस जा और बिसाही धोरिये पर बरस जा, वो भगवान को न्याव हुवे। अब भाग पाटी को टेम हो, पोकरणा के मां बरसात हुई है। भगवान चाल के गढ़ में आ गया है और माता मैणादे बिरमदे जी को पालणो मांड रे, बे आमा सामा गढ़ में कोई धंधे लाग रिया है। बी टेम में भगवान पालणे के कने आ गया। बिरमदे जी महाराज की शिकल देखी, मन में विचार करो, वाह भाई वाह, वाह भाई वाह, बालक तो बालक सो ही है, कोई कमी नहीं है। अब भगवान उछल के पड़े, सर रे रे रे, झाप पालणे के मां भगवान कला वर्तमान करिए। कई एक देर भी मन में विचार करो, माता संभाले कोनी, जे तो ब्रह्मदेव जी ने दोरा करो। अब ब्रह्मदेव जी महाराज ने पालणे में पकड़ के आमा सामा उलट पुलट कर दिया, चंचेड़ के मेल दिया। दोरो करिया बताओ, बच्चो रोवे तो सरी। ब्रह्मदेव जी महाराज झिलझिलाया, वाह, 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 इयां करियो। कन्हैया आ गए। ए काम। ए का। माता ने रोणे की बात सुणी की मन में विचार करो, बालक सदा ही सुत्यो रहे, आज कांई विचार होयो? आगे पालणे में देखे तो एक अनाण, एक सनाण, दो सुत्या पड़्या। माता मन में बहकायो, जाके अजमाल जी राजा ने कहो, महाराज, आज भी पालणे में कांई विचार है? कहे, ए महाराज, आज माया रूपी भैरू आ रह्यो है और आपरले भी बालकियां ने खत्म कर लाग रह्यो है, चाल र देखो। अब अजमल जी राजा आया है तो पालणे के सारे छोटा छोटा बे कुंकू वाला पगलिया मंडेड़ा आगे आगे। बिने बा द्वारका वाली बात याद आ गई। बोले, महीनो क्यांगो है? बोले, भादवे को। बार तिथ? के वो बार शनिवार है, तिथ दूज है चांदणी। के वो भैरू कोनी आपणे द्वारे, आपणे द्वारे तो भगवान अवतार प्रगट्या है। स्नान ध्यान करके एक बार भगवान ने हाथला लगाओ। तो माता मैणादे स्नान ध्यान करके भगवान ने उठा के पालणा मूं हाथला लगावे। बी टेम में के पहलो परचो माता ने वर के वार्ता बण जावे।